गीत गावनैया में अरे उ बात नहीं खे ए भैया अब बतिया आज के गवैया के बुझात नहीं बतिया आज के गवैया के बुझात नहीं आज के गीत गवनैया में आज के गीत गवनैया में वो बात नहीं खे ए मौसा ऐसा हो हमने के जितना सामान रही उतने खर्चा करो हां कि बतिया है जीते सवा अरे ब्यास के बुझात नहीं मानिए दे दी दो चार गो भैया है 12 गरीब के बेटा है ये भाई एक और दे दो भैया एक और दे दो मौसी के बेटा है एक और दे दो एक और सैकड़ों रुपया पर मुंह ठीक बोले के लूर रही तब न ठाकुर बुआ को गावे देता नहीं गड़बड़ा जाए देह में खून कम नारायण टेट शिकायत हमरा जियते हमरा स्वामीनाथ मौसा के कहू पुलिस राय लगी एहे हमार भाई हमन अजीत हल चल जी हम कहत बानी कि दू गोला होत बा उनका बेटा से तो उनका बेटा के जूता से मरता बड़ भाई रहला जाके मरता के रे ए फलानवा ते हमरा से गावत रे गीत होत बा लोथाबे आसे जरे आ बेटी के बहन के पुलिस राय के गाड़ी देत बड़ा जिला के शेर हुए पुलिस राय वो हमार जात नहीं खन लेकिन जिला के नाज हो गए स्वामीनाथ व्यास भिखारी रउरा मत गाम हमरा से मौसा लेकिन रउरा देखो ये अभिमन्यु हो हम जब चल दे हमार अस्त्र शस्त्र संविधान हो हमरवा राम के पूजा करत बानी हमरो संविधान के पूजा करो अपमान मत करो ना तो बागी हो जाए हथियार उठा ले सब व्यास लोग के घेर के लागम दवाई कर मुर्की बा ए चलते तो हम ही आवाज उठैनी हमनी के गाड़ी पर प्यास लिखात बा अरुण अलवेला विरासत गाए अजीत हलचल विजेंद्र गिरी प्रदुमन परदेसी स्वामीनाथ व्यास जी लिखात बानू माने लिखात बानू ई बात कहतनी आ काम काथी के हमनी के करतनी काथी के 20% व्यास वालो मौसा 20% व्यास वालो रौड़ा लोग हई एगो नायका में हम हई कि सबहनी के बहस करत रहे सिरिंज से दवाई भरल जात लेकिन आज के व्यास लोग हमनी के अपन माई बहिन लेके आइल बनी जितेंद्र बाबू इहां के बहिन सुनी निमन गायब तो हमार बहिन सुनी हां आ सबसे बेवकूफ जानता बा को छाती पीट के कहतनी हां जी अरे बा पैसा देतानी माला देतानी गमछी देतानी आ बेटी बहिन के माइक में गाड़ी देता रन तो एगो काम रउआ लोग करी भोजपुरी खातिर राजेंद्र प्रसाद के धरती हो एगो निर्णय ले ली कि जौन व्यास निमन गावे ओकरा के सट्टा से पैसा 1000 बढ़ा के दी आ जौन व्यास उल्टा गावे ओकरा के चमड़ा के जूता के माला बनाई आ वही माला से वो सरवा के सम्मानित करी तबे जाके भोजपुरी सुनाई गधा पर घुमाए के कही के गायत्री के पोता भिखारी के पोता स्वामीनाथ के बेटा कुंवर के बेटा कही हां हम गुरुजी के कहे लेकिन रौड़ा चुप रही लेकिन का करो है राम पर ले कुकुर के पाले खींच खाच के कहलस मुर्की बा व्यास लोग सुमिरन
हकू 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 रौड़ा कावना गिरिया के दुख में बा हई त गिरिया भी स्वामीनाथ व्यास के बेटा बढ़ले बा भिरिया बा ना तू होने जाके बदुरी या पतुरी करता रे हकू देना मरिया मुंह पे हे बाबा व्यास लोग सुमिरन होवे से देत वालों को गाड़ी ए भैया खड़ा होते करता लोग वही महातारी कि कहियो चामारा कयार जूता से कहियो सिंह जी के जूता से कहियो डोमावा के जूता से कहियो पंडित जी के जूता से जादव जी के कहियो पसवानवा के जूता से उगारी देवे वाला पिटा तो नहीं खे कहियो स्वामीनाथ के जूता से ए मौसा तहर सरवा पिटा तो नहीं खे अबतिया आज के गवैया के मुँह हाथ नहीं